मत पूछो हाल मेरे दिल का, कि मत पूछो हाल मेरे दिल का, क्या बताऊं कैसे जिंदगी कट रही है। और ऊपर से आप सब मुझे ऐसे देख रहे हो, सच बताऊं मेरी फट रही है। तो राम राम जी, मैं हूँ स्केटर राहुल और मैं हरियाणवी पोइट्री करता हूँ। और कुछ लोगों ने देखा भी होगा और जिन्होंने नहीं देखा वो भी सुन लीजिए और इंस्टाग्राम पर भी आ जाना भाई। तो चलो शुरू करते हैं, भाइयों से शुरू करते हैं क्योंकि भाईचारा फर्स्ट। के मेरे खातर तू जान भी दे दे, के मेरे खातर तू जान भी दे दे, या बात तो जमा सच है। बस जिसा है उसा रहिए, अरे बड़े भाई तू घणा गच है। के तेरे होते हुए मन्ने किसे बात का डर नी, तेरे आगे सब कुछ फीका, किसे का जिक्र नी। बस तेरी डांट का होया असर, और किसे चीज का असर नी। अरे बस तू मेरी गैल हमेशा रहिए, मन्ने तो इसकी फिक्र नी। कि तेरे खातर मैं बंदे छेद दूं, तेरे खातर मैं बंदे छेद दूं, जोण सा भी तन्ने बोले उल्टा, मैं एक एक ने लपेट दूं। पर एक शर्त है, बस बाद में मन्ने बचा लिए भाई। जे कोई भी मन्ने मारण आवे, तो मन्ने अपने दिल में छुपा लिए भाई। जितना प्यार तेरे ते है, उतना मेरे दोस्तां ते भी कोन्या। अरे तू है तो मेरे बाबू है, अरे तू है मेरी सोना। बात सारी दिल ते सुनाई है, बस बोली में थोड़ा हरियाणवी टच है। अरे बड़े भाई यार, तू तो घणा ए गच है। Thank you so much. Thank you ji, thank you. तो अब चलते हैं प्यार की तरफ। झूठ बोलूं तो कौवा काटे, झूठ बोलूं तो कौवा काटे, मन्ने दिल ते करे था प्यार। वा तो वा मैडम खोखला बना गई, नी छोरा तो मैं भी था दमदार। उसके प्यार में पागल होके मेरी छूट गई थी पढ़ाई, कि उसके प्यार में पागल होके मेरी छूट गई थी पढ़ाई। फिर क्यों होना था भाई, यो तीन पेपरां में कंपार्टमेंट आई। पर अपना कौन सा फर्क पड़ा था, आपां तो उसके प्यार में हो लिए थे अंधे। फर्स्ट लव था भाई यो, मन्ने के बेरा था अंजाम होंगे इतने गंदे। उसके चक्करां में खाणा छूट गया, गर्मियां तक मैं नहाणा छूट गया। सारा दिन बस फोन में घुसा रहे करदा, घर ते बाहर भी जाणा छूट गया। फिर टेम के गेला वा भी अपना असली रूप दिखा दी। मैं तो भाई भाई कहण आला छोरा था, मन्ने बेबी कहणा सिखा दी। पर इब मुड़ के दोबारा भाई पे आ गया हूँ, क्योंकि ये सोना बाबू के चोचले आपां पे नहीं पुगाए जांदे। और जद खुद कमाण लग जाऊंगा, जद बेशक कितने उड़ा दूं, ये बाबू के पीसे आपां पे नहीं उड़ाए जांदे। अरे मैडम, तू मेरी आवाज सुनती हो तो आज तो तन्ने भी बजाणी पड़ेगी मेरे खातर तालियां, क्योंकि आज तेरे बाबू ने अकेले थाना खा लिया, अकेले थाना। Thank you so much. मजा आ रहा ना भाई? बढ़िया, समझ आ रहा ना सही? चलो भाई, अच्छा ये बताओ कि पैसे किस किसने उड़ाए हैं लड़कियों के पीछे और उसके बाद छोड़ गई लड़की? चलो शुरुआत करते हैं, ये सिर्फ एंटरटेन के लिए है, ठीक है? इसको दिल पर मत लेना गर्ल्स। तो चलो, कि निरा मेकअप ला के आया करदी, यारां ने लुभाया करदी, वा मेरे ते नी, मेरे दोस्तां ने ही भाया करदी। मैं प्यार करूँ था साचा, बस यो ही था मेरा खोट, जमी कंगाल कर दिया भाइयो, लेगा भाज गी नोट। Thank you. वा अपने आप ने कैटरीना समझा करती, लेकिन सच्ची बताऊं तो हद ते ज्यादा मोटा उसका पेट हो रहा था, हद ते ज्यादा मोटा उसका पेट हो रहा था, और म्हारे झोटे ते घणा उसमें वेट हो रहा था। अरे यारां ने कह्या करदी, तू तो काला है, यारां ने कह्या करदी, तू तो काला है। इब के बताऊं उसने, मेरे ते काला तो मेरा साला है। फिर उसकी या बात सुन के, उसकी या बात सुन के यार भी क्रीम सी लाण लग गए, फेयर एंड लवली ला के मुंह सा चमकाण लग गए। मुंह बेशक बैंगण बरगा ले रही हो, प्रोडक्ट एमवे के चाहिए तन्ने। चलो कोई ना, वे भी ला के दिए मन्ने। लांडी लांडी सी पैंट पहरया करदी अर एडिडास के शूज। मखा तन्ने के चाहिए नू बता, पीसां में एक ने कर ले चूज। बोली तू तो गरीब है। मखा जिसके पीसां के कपड़े पहर रही है नी, उसती गरीब ना बोलिए, अर इसते आगे मेरा मुंह ना खोलिए। भाई वा तो जांदी जांदी भी नू बोली, धूप बहुत हो रही है, एक लास्ट चीज दुआ दे ना। मैं बोल्या के? बोली छतरी। मखा हट साली जेब कतरी। Thank you, thank you so much. और एक मेरी पोइट्री है लाडो, वो आप लोगों ने इंस्टाग्राम पर भी सुनी होगी, तो आज सुनाते हैं लाइव। ये सच में बहुत दर्द भरी पोइट्री है, मुझे मतलब खुद से फील आती है इसमें, तो ध्यान से सुनना। के लाडो खुश तो है ना तू, ईब तो नहीं ना रोती, तेरे आंसू बहुत कीमती है पागल, इन आगे फीके पड़ जाएंगे हीरे मोती। अर मन्ने भूल तो नहीं गई, कदे कदे याद तो आती होगी ना, जुकर मन्ने सतावे है, नुए तन्ने भी सताती होगी ना। और पढ़ाई ठीक चल रही है तेरी? मैं तो रह गई इस बारी, कंपार्टमेंट आ गई मेरी। यार पढ़ाई में थोड़ा कमजोर हूँ, तन्ने बेरा तो है। इस दिल और दिमाग ना आज तक बस एक नाम याद होया है, वा नाम तेरा तो है। अच्छा एक बात बता, तेरे ब्याह में तो मन्ने बुलावेगी ना? बहुत घणे दिन हो गए रोए, उस दिन तो रुलावेगी ना? बेशक डब्बा ना भेजिए, पर मैं कार्ड की वेट करूंगा, हमेशा की तरह टाइम ते पहला खड़ा पाऊंगा, ना लेट करूंगा। और जे फिर भी तू भूल जाए तो कोई दिक्कत नहीं है, मैं सोच लूंगा इसने एक सपना। चल ठीक है लाडो, ध्यान रखिए अपना। Thank you. Thank you भाई, thank you, thank you. और चलो एक माँ पर हो जाए भाई, ठीक है। एक छोटा सा शब्द जिसमें मेरी दुनिया बसी है, मैं रोते हुए भी हंस्या हूँ जद भी मेरी माँ हंसी है। माँ आज थोड़ा गौर करिए, मन्ने तेरे ते कुछ कहना है। चाहे खुश रहूं चाहे उदास रहूं, बस तेरी गोद में रहना है। चाहे कितना ही मैं बड़ा बन जाऊं, मेरी उंगली पकड़ के राखिए माँ, कदी दूर ना होण देइए तेरे ते, मन्ने हमेशा जकड़ के राखिए माँ। मानू हूँ आज मैं कुछ कोनी, पर एक दिन जरूर टेम लेके आऊंगा कमाल का। कि मानू हूँ आज मैं कुछ कोनी, पर एक दिन जरूर टेम लेके आऊंगा कमाल का। इस दुनिया की सारी खुशियां तेरे कदमां में लाके धर दूंगा, यो वादा है तेरे लाल का। मन्ने बहुतां गेले दोस्ती करी, पर इसी दोस्ती किसे की कोनी जिसी दोस्ती माँ तेरी है। या सारी दुनिया धोखेबाज है, बस एक तू है माँ मेरी है। तू है लक्ष्मी, thank you. तू है लक्ष्मी, तू है सरस्वती, तू है काली, बाकी सब तो झूठ है। ओ माँ, तन्ने दिल ते सलूट है। दिल ते सलूट। Thank you. चलो अब एक और सुनाते हैं। काले कितने बैठे हैं यहाँ पर, काले भाई, जिनका थोड़ा, मैं भी हूँ यार काला, ऐसी बात नहीं है। तो वो मेरे को भी ऐसे काला बोल गई थी, तो मैंने उस पर लिखी थी कि भाई यो रोमांटिक सा मौसम हो रहा, मैं स्प्लेंडर पे घूमूं था, इतना में सामी ते एक छोरी आई अर वा मेरे कालजे ने छोल गई। मैं तो उस गाल ने खाया भी कोन था, पर भाई वा मन्ने काला बोल गई। मखा रुक ना मैडम जी, क्या बात है? बोली बात न्यू है, तू इतना काला क्यों है? बोली बात न्यू है, तू इतना काला क्यों है? मखा सुनो जी, गोपियां के दिल पे राज कर रहे और इस दुनिया के रखवाले हैं। मखा के बात होगी मैडम जी, कृष्ण जी भी तो काले हैं। बोली फिर वो तो भगवान है। मखा ये भी बात सही है। के लादेन का भी फूस ठा दिया और अमेरिका में पाड़ा चाला। इंसान ने की बात करूँ मैडम जी, ओबामा रे यार काला। बोली ओके I am sorry. बोली ओके I am sorry. बोली आपके ऊपर दो लाइन सुनानी थी। वाह वाह करना इसमें। बोली आपके ऊपर दो लाइन सुनानी थी कि आपको देखकर मुंह से ऑटोमेटिकली निकलता है ओए होए। कि आपको देखकर मुंह से ऑटोमेटिकली निकलता है ओए होए। आप काले नहीं हो, आप तो हो मेरे चॉकलेटी boy. Thank you so much. चलो मैडम जी राम राम। और ठीक हो? घर परिवार सब बढ़िया? मुड़ के आओगे? ना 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 ना, मुड़ के मत आना, घणी मुश्किल ते ठीक होया हूँ, अब दोबारा मत रुलाना। वैसे तालियां तो बजनी चाहिए आपके लिए, इस दिल से बढ़िया खेल गए। इसकी गलती बस इतनी थी कि इसने प्यार करा, बेचारे ने भूंडी ढाल पेल गए। एक सेकंड, एक सेकंड। जहरीली सी आंख, तेरी पतली पतली टांग, बात तो इतनी मारे वजन तेरा 800 ग्राम। अजीब से है तेरे नखरे, क्यूट सी है तेरी स्माइल, मुंह धोण की तन्ने अकल नी, हाथ में रखे मोबाइल। अर दिखे सारे छोरे तन्ने अपने जाल में फंसा लिए, ठीक के नहीं होंदे सारे डॉक्टर के दिखा लिए। दे दे के मीठे चुप्पे अपने काम करवा जाए, करके मीठी मीठी बातां फोन के बिल तक भरवा जाए। 500 रुपए का तो एक पिज्जा खा जाए। रे बोली, प्यार के चक्करां में फंस रहा, जै ते सब कुछ सह जाए। अजीब तरह के तो बाल बावे, कदी स्ट्रेट, कदी स्मूथ, कदी रिबॉन्डिंग करावे। मखा कुछ नहीं इन बातां में तो सुथरी ढाल रह ले कर, बर्गर पिज्जा ने छोड़ के घर की रोटी खा ले कर। इबे तो के, इबे तो पूरी जिंदगी पड़ी, मुश्किल है तन्ने 11वीं करी, पूरी 12वीं पड़ी। लक्षण नहीं तेरे पास होण के बीटेक वाले तो, राम ते बीए बूए कर ले, क्यों करके ना जाने दो? है किसे ने? चलो, एक प्यार पे कि तेरे पे मेरी जिंदगी शुरू, अर तेरे पे आके लागे ब्रेक है। कि तेरे पे मेरी जिंदगी शुरू, अर तेरे पे आके लागे ब्रेक है। इस दुनिया जहान में कोनी तेरे वर्गी, अरे बोली तू तो लाखां में एक है। बस बस इब हवा में ना उड़े, छोरी तू नीचे आ जा, नी जे भोला तेरे वर्गी एक और बना देगा। जल्दी ते छुप जा, मेरे पीछे आ जा। अरे इब तो मैंने तेरी तारीफ भी कर दी, इब तो नहीं तो मेरा दिमाग चाटेगी। अच्छा सुन, मेरे दिल के महल की ओपनिंग है कल, उसका रिबन काटेगी। सबते पहला पां तू धरेगी भीतर, और किसे ने ना टेकण द्यूं। अरे तन्ने दिल में छुपा के रखूंगा, मैं किसे ने ना देखण द्यूं। अर बिना बात मेरे खून ने तू चूस्या ना कर रे। जड़े लड़ाई है, ओड़े प्यार भी है, न्यू रूसा ना कर रे। क्योंकि एक तू ए लागे है सच्ची मने, बाकी सारी दुनिया फेक है। इस दुनिया जहान में कोनी तेरे वर्गी, रे बोली तू तो लाखां में एक है। Okay guys, thank you so much. Okay, तो ऐसे ही प्यार बनाए रखो और ऐसे ही देते रहो साथ, फिर मिलते रहेंगे भाई। जय भोलेनाथ।